आज ये बिल्कुल मौजूद हैं इस वक्त YLO के प्रेसिडेंट और डिस्ट्रिक्ट बार एसोसिएशन के मुतहरक मेंबर एडवोकेट हाई कोर्ट चौधरी सलीमुल्लाह गिल एडवोकेट के साथ इनसे गुफ्तगू का आगाज़ करते हैं। अच्छा जी सर, बताइएगा कि YLO के अगराज़ मक़ासद क्या हैं? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बेसिकली सबसे पहले तो मैं आपका मशकूर हूँ कि जनाब PNN TV जो कि यूट्यूब चैनल है, मैं समझता हूँ कि ये जो कि बहुत ज़्यादा सब्सक्राइबर्स हैं इसके, इनका मशकूर हूँ कि इन्होंने मेरा इंटरव्यू लेना, मैं समझ कि मेरे लिए बायस फ़ख्र है और बायस एक इन्होंने इज़्ज़त दी मुझे। दूसरी बात यह है कि वकला की जो सबसे जो है ना अगराज़ मक़ासद इसका ये एक पहले बात तो ये क्लियर कर दूं कि ये एक ग्रुप नहीं है, ये एक प्लेटफॉर्म है कि जिसका मकसद सबसे पहले तो ये है कि नौजवान वकला की जो है सियासी तालीम और तरबियत है। क्योंकि वकला कॉलेज और यूनिवर्सिटी से पढ़ के आते हैं तो उन्हें एक सियासी तरबियती प्लेटफॉर्म मुहैया करना है, जिसका मकसद ये है कि उनकी एक सियासी तरबियत। ज़ाहिर है कि वकला जो एक मुआशरे का बहुत एक अहम हिस्सा है और जो कि एक सियासी तौर पे भी बहुत ज़्यादा एक मैच्योर है, तो उन्हें एक सियासी तरबियत फ़राहम करना इस प्लेटफार्म से। दूसरा इसका मकसद ये है कि एक प्लेटफार्म, चूँकि हमारा एक बहुत पुरानी इसकी तारीख़ है YLO की ख़ास तौर पे, YLO यंग लॉयर्स ऑर्गेनाइजेशन DBA गुजरांवाला, जिसका मकसद 4 सीटों पे इलेक्शन करवाना होता है। चूँकि एक प्लेटफार्म इसका मकसद जॉइंट सेक्रेटरी, फाइनेंस सेक्रेटरी, लाइब्रेरी सेक्रेटरी और एडिटर पे, और इसमें हमने एक जो लाइब्रेरी सीट है वो ख़ास तौर पे ख़वातीन वकला के लिए हमने मुख्तस की है, जिसका मकसद ये है कि ख़वातीन भी इस मुआशरे में और वकला के इस मुतरक ग्रुप में। दूसरी इस चूँकि ये एक बहुत बड़ा प्लेटफार्म है जिसकी तारीख़ कम से कम 40-50 साल पुराना ये प्लेटफार्म बनाएगा, जिसका मकसद तरबियत फ़राहम करना है नौजवान वकला को। ठीक है। अच्छा, मुझे ये बता दीजिए कि आमतौर पे हम देखते हैं कि जो ग्रुप्स बनते हैं उन ग्रुप्स पे कोई इतने नामवर एडवोकेट्स शामिल नहीं होते, नामवर वकला उस पर शामिल नहीं होते। कोई भी एक वकील उठता है, वो अपना ग्रुप की तश्कील दे देता है, फिर वो ग्रुप जो है वो अपने ज़ाती मफादात के लिए भी इस्तेमाल होता है, सियासी मफादात के लिए भी इस्तेमाल होता है। तो इस ग्रुप में आपका जो यंग लॉयर्स ऑर्गेनाइजेशन है, इसमें कौन कौन से वकला शामिल हैं? देखिए वो तो एक होता है कि देखें वकला के इंडिविजुअल ग्रुप्स तो बहुत ज़्यादा हमारे 50, 60, 70 भी होंगे, मे भी इससे भी ज़्यादा हो हमारी डिस्ट्रिक्ट बार एसोसिएशन में। लेकिन ये एक प्लेटफार्म है जिसका जो कि एक बहुत बड़ा प्लेटफार्म है जिसमें कम से कम 400-500 वकला इसमें शामिल हैं। और इसमें ना सिर्फ चूँकि इसमें एक ना सिर्फ आप कह सकते हैं कि आम जो है ना बिल्कुल एक नए वकला नहीं शामिल, बल्कि इसमें इस प्लेटफार्म से होते हुए सियासी तरबियत हासिल करते हुए हमारे बार के बहुत बड़े नाम पैदा हुए हैं, जो कि साबका सदूर भी रह चुके हैं, जो कि साबका सेक्रेटरी भी रह चुके हैं, और इसके अलावा गुजरांवाला की बल्दियाती और दूसरी सियासी तारीख में भी जिन्होंने नाम पैदा किए, जैसा कि बहुत बड़े नाम हैं, एक इम्तियाज़ अफजल वड़ैच साहब हैं, और भी इसके अलावा चूँकि बार के सदर, सेक्रेटरी और पंजाब बार काउंसिल्स भी बाद में मुंतखब हुए हैं। जी ठीक है। अच्छा, ये बता दीजिए कि जो आपका ग्रुप है ये DBA में क्या किरदार अदा कर सकता है? देखिए DBA में किरदार ये है वकला का, यंग वकला ख़ास तौर पे। एक तो पहला तो एक मकसद देखें नाम से ही वाज़ेह है कि यंग लॉयर्स ऑर्गेनाइजेशन, जिसका मकसद सियासी तरबियत फ़राहम करना। दूसरी बात यह है कि वकला के हकूक़ के लिए कम से कम बार और जुडिशरी को और हायर अथॉरिटीज़ को उन्हें एक मैसेज देना कि वकला के लिए, और उन्हें रिकमेंड करना अपनी सिफारिशात, अपनी गुजारिशात के ये वकला के लिए काम हो सकते हैं, ख़वातीन वकला के लिए काम हो सकते हैं, जो कि हमारी सीट से भी लाइब्रेरी सेक्रेटरी एक सीट है जिसमें कि जिसका मकसद ख़ास तौर पर यंग नौजवानों के मसाइल हल करवाने के हैं, कि जो कि जुडिशरी में और जो कि हमारी जो बार रजीम होती है उसमें अपने पैनल से मुंतखब होने वाले जो लोग हैं वो यंग नौजवानों के मसाइल को जो है ना डिस्ट्रिक्ट जुडिशरी में और बार के रजीम तक पहुँचाएँ। जी ठीक है। अच्छा, आमतौर पे ये देखते हैं हम कि बार और बेंच में बड़े डिस्टेंसेस होते हैं, जिसके बाद कुछ कशीदगियाँ भी पैदा होती हैं, कुछ कॉम्प्लिकेशंस भी चलती रहती हैं। तो ये जो आपकी ऑर्गेनाइजेशन है यंग लॉयर्स ऑर्गेनाइजेशन, ये बार और बेंच में जो डिस्टेंसेस हैं उनके खात्मे के लिए क्या किरदार अदा करेगा? देखें बार और बेंच के दरमियान पहली बात तो यह है कि कोई डिस्टेंस नहीं है, कभी भी नहीं रहा। लेकिन यह है कि हमेशा जुडिशरी ने भी जो है ना वकला का साथ दिया है, वकला ने भी हमेशा जुडिशरी के लिए और जुडिशरी के इंडिपेंडेंस जुडिशरी के लिए, जिसकी सबसे बड़ी मिसाल जो है जो कि जो हमारे चीफ जस्टिस से साहब का इफ्तिखार है महमूद चौधरी की जो बहुत बड़ी तारीख थी, वो एक वकला ने ही की थी। और तो मैं समझता हूँ कि ये देखें इसमें बार और बेंच का जो डिसेंसिस ख़त्म करने के लिए जो कि YLO का किरदार है वो बहुत अहम है। और YLO एक नया बनने वाला प्लेटफार्म नहीं है, बहुत पुराना इसकी इस तारीख है जिससे बहुत नामवर नाम पैदा हुए। और इस ग्रुप ने
لاہور ہائی کورٹ کے جسٹس صاحبان کو بلا کے ہمارے جو پروگرامز میں جنہوں نے جو کہ جسٹس صاحبان ہیں ہائی کورٹ کے، انہوں نے ہمارے وائلو کے گروپ پہ آ کے باقاعدہ طور پہ پروگرامز میں جو ہے نا ایز اے چیف گیسٹ ہمیں آنر دی ہوئی ہے اور ہمیں عزت دی ہوئی ہے، اور ہمیشہ اس چیز کا ہم نے ہمیشہ کوشش کیا ہے کہ نوجوان وکلاء اور بار اور بینچ کے درمیان ایک فاصلے مٹائے جائیں اگر ہیں تو۔ پہلی بات تو یہ ہے کہ کوئی ان کے درمیان فاصلے نہیں ہے، لیکن یہ کہ اگر ہیں تو وہ ہمیشہ مٹانے میں جیسے صاحبان باقاعدہ طور پہ ہمارے پروگراموں میں آ کے اس چیز کا گواہ ہیں کہ ہم نے ہمیشہ بار اور بینچ کی جو ہے نا وہ عزت و وقار کے لیے اور ان کے ڈسٹنسز ختم کرنے کے لیے کردار ادا کیا۔ اچھا، ینگ لائرز آرگنائزیشن کے پلیٹ فارم سے جیسے آپ نے بتایا کہ 4 سیٹس پر آپ کینڈیڈیٹس کو سلیکٹ کرتے ہیں، پھر وہ الیکشنز فائٹ کرتے ہیں، تو جو اپ کمنگ الیکشنز ہیں اس میں بھی ڈیفینیٹلی آپ اپنے امیدوار اسٹینڈ کر رہی ہیں، تو ان امیدواروں کے بارے میں بتائیے گا کہ وہ امیدوار کون سے ہیں؟ دیکھیں، چونکہ پہلے بتایا کہ ہمارے 4 کینڈیڈیٹس ہوتے ہیں، جوائنٹ سیکرٹری، فائنانس سیکرٹری، لائبریری سیکرٹری اور ایڈیٹر پہ۔ جوائنٹ سیکرٹری پہ دیکھیں اس سال ہمارے 21 سے 22 کے الیکشن میں ہم نے منصور احمد چیمہ کو نامزد کیا ہے، اور فائنانس سیکرٹری کے لیے عمران بٹ صاحب ہیں، اور تیسرے نمبر پہ لائبریری سیکرٹری جو ہے تہمینہ مشتاق راجپوت ہیں لائبریری سیٹ کے لیے، اور ہماری جو ایڈیٹر کی سیٹ کے لیے ذیشان بیگ صاحب ہیں، جو کہ بہت اچھے کینڈیڈیٹ بھی ہیں اور بہت زیادہ گروپوں کی حمایت بھی انہیں حاصل ہے، انڈیویجول گروپوں کی۔ یہ تو چونکہ ایک پلیٹ فارم ہے الیکشن کروانے کا اور ایک بار کا بہت بڑا گروپ ہے، لیکن انڈیویجول گروپس کی حمایت یافتہ ہمارے کینڈیڈیٹ ہیں، اور امید ہے کہ انشاءاللہ وہ اچھی پرفارمنس اس الیکشن میں دیں گے۔ ٹھیک ہے۔ اچھا، بطور صدر ینگ لائرز آرگنائزیشن آپ کا میسج کیا ہے وکلاء کے نام، اسپیشلی آپ کے جو آرگنائزیشن ہے، جو آپ کا پلیٹ فارم ہے، ان میں جو شامل وکلاء ہیں ان کے نام آپ کا پیغام کیا ہے؟ دیکھیں، میں سب سے پہلے تو بار کے جو ڈسٹرکٹ بار کے آنریبل ممبرز ہیں، وکلاء ہیں، ان سے میں ریکویسٹ کرتا ہوں کہ دیکھیں جو کہ صاحب کا بلکہ صاحب کا عہدیداران بھی جس میں بہت زیادہ نام ہے نہیں لے سکتے یہاں پہ، لیکن چونکہ کچھ کے نام اگر رہ بھی جائیں تو میری ان سے معذرت ہے، جیسا کہ صاحب کا صدور بھی رہ چکے ہیں، ممبر پنجاب بار بھی رہ چکے ہیں، سیکرٹری بھی رہ چکے ہیں، جس میں نصر اللہ گل صاحب ہیں، منیر عباسی صاحب ہیں، وقار بٹ صاحب ہیں، محسن بٹ صاحب، نور مرزا صاحب ہیں، سرفراز بٹ صاحب، امتیاز نور ملک صاحب ہیں۔ یہ ممبر پنجاب بار کونسل صاحب کا صدور صاحب کا سیکرٹری سے بھی رہ چکے ہیں، اور امتیاز صفدر وڈائے صاحب جو کہ صاحب کا وزیر بھی رہ چکے ہیں۔ میں سمجھتا ہوں کہ یہ ایک ہمارے وائلو کی جو ایک اس کے لیے بہت بڑی آنر اور عزت کی بات ہے کہ اس کے کینڈیڈیٹس ہمیشہ اچھی پرفارمنس سے جیتے ہیں، اور ہمیشہ اس گروپ کے جو وکلاء ہیں نا وہ ہمیشہ ان سیٹوں پہ کلین سویپ کرتے رہے ہیں، اور یہ میں سمجھ یہ جو جتنے نام لیے ہیں اس کے علاوہ بہت سے نام ہیں میرے بزرگوں کے بزرگ سینئر وکلاء کے کہ جن کے میں نام نہیں لے سکا یہاں پہ، لیکن وہ چونکہ اس وائلو کا حصہ بھی رہ چکے ہیں، صدر سیکرٹری بھی رہ چکے ہیں، اور بعد میں وہ بار کی سیاست میں بھی حصہ لے چکے ہیں، اور اس کے علاوہ وہ دوسری الیکشن میں بھی اور اپنی بلدیاتی اور سیاسی الیکشنز میں بھی حصہ لے چکے ہیں۔ بہت شکریہ آپ کا سر، تھینک یو ویری مچ، بہت شکریہ۔